माइक आगू बढ़ाओ। हेलो। हाँ तो जजमान, लड़की को बुलाया जाए। हाँ जजमान। पंडित जी, बढ़िया से पतरा देख लीजिए। हाँ जजमान, देख रहे हैं। ठीक है, ठीक ठीक। सिंदूरदान का समय हो गया है जजमान, सिंदूर लाइए। पंडित जी, पंडित जी। हाँ बोलिए जजमान। बेटा मुकेश। जीते रहो, जीते रहो। जीते रहो बच्चों, जीते रहो। जीते रहो मेरे बेटे, जीते रहो मेरी बेटी, जीती रहो, जीती रहो। आज तुझे देखकर मैं बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ। आशीर्वाद देता हूँ। विवाह का मुहूर्त बीता जा रहा है। गीत गीत, विवाह का गीत। अरे बैठना रे, बैठना। बैठिए जल्दी। हाँ हाँ, ठीक ठीक ठीक। हेलो पंडित जी, जजमान की करे छो? आ पतरा देखे छ? केकरा पतरा देखे छ? यही कनिया के। हेलो हेलो। अरे धान कूटा हो दुल्हा, धान कूटा हो। अरे धान कूटा हो दुल्हा, धान कूटा हो। अपन बहन के ओकरी में धान कूटा। आ कैसे वाला के की होले, खुजली होले की? हेलो। अरे धान कूटा हो दुल्हा, धान कूटा हो। धान कूटा हो दुल्हा, धान कूटा हो। अपन बहन के ओकरी में धान कूटा हो। अपन बहन के ओकरी में धान कूटा हो। कूटै छियै हे सखी, कूटै छियै हे। कूटै छियै हे सखी, कूटै छियै। ये छोड़ा सबके ओखरी कूटा हो, धान कूटा हो दुल्हा, धान कूटा हो, धान कूटा हो, खाना के हो घड़ी में धान कूटा हो। कुटै छियै हे सखी, कुटै छियै हेलो, की भेला हम पंडित जी? मम्मी, मम्मी के नाम ले। रंजन सिंह। मम्मी के नाम रंजन सिंह छियो। तो लड़का नहीं। ओ बियाह करे जे देबा हो पंडित जी, अभी बड़ा धड़फड़ी छ तोरे हो बियाह कराए के। आय, इतना जल्दी में बियाह करेबा? अभी दुल्हा दुल्हन के नाचा दा थोड़ा सा। बाबूजी नाम पिंकी। और हर महादेव। हेलो, रंजन झा पंडित जी, रंजन झा पंडित जी। अरे आए हम बाराते, शादी समारोह करवाए रंजन झा पंडित जी। बारात लेके आए हम बारात, बारात लेके जाएंगे तुझे आए हम बारात, बारात लेके आए हम बारात। रंजन झा पंडित जी।